कौन ना ए निखंच बनरे एकुटिया आसबार कारण कौन कहती तुम परिचय कौन मो परिचय हाँ हाँ तुम परिचय ओ हाँ हाँ मो नाम है वर्षा यही कुशलगर राज्यर सेनापति झील आउ नाटा हूँ वर्षा शुणिल तो बीर मो परिचय तुम ना हूँ वर्षा हाँ हाँ सतेलो वर्षा हाँ तुम ना जमी ठीक रूप भी सेमती ए वर्षा कौन है मुझे तुमको गोटे कथा कहवाक चाहूँगी कौन कहवाक चाहूँगी हाँ वर्षा ए वर्षा कौन है चाली तो पद्म फुटे हसरु झरुची महू अरे चाली तो पद्म फुटे हसरु झरुची महू कठाती तोर कोकिला रखू कह दिया था ना थोड़े आई लव यू हेलो प्रिया मु तुमको प्रथम देखार हुई मो निजर भाभी सारी नहीं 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 तुम भावाटा भूल हो देख जमार भी तुम सेमती कथबार्ता कहना सेमती आउ कहना तुम से नीली नीली आखि लाली लाली उठा मत पागल कर सारी तुम कौन कह हाँ प्रिया तुम प्रेम रे मु बांधी सारी ना ए प्रिया ओरे साथी रे मन देली तो तेरे जहाँ मु खोजुथिली पाइछि आज रे ए प्रिया ओरे साथी रे मन देली तो तेरे जहाँ मु खोजुथिली पाइछि आज रे आरे अरे अरे आरे अरे अरे आरे अरे अरे आरे आरे अरे अरे आरे अरे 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 आसो प्रिया देखुली सपन पाई गली तोते आज रे मोरा दुर्गा देखी देई कोनारे देखुली सपन पाई गली तोते आज रे मोरा दुर्गा देखी देई कोनारे नारे ना काहे किया लागे दिन तो निसारे आरे अरे अरे आरे अरे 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 अरे
ମୁଁ ତୁମକୁ କିଛି କହୁନି ବୋଲି ତମେ ସୀମା ଟପି ଯାଉଛ। ମୁଁ ତୁମକୁ କହୁଛି ପରା ତମକୁ ଭଲ ପାଇବିନି ବୋଲି। ଦୟାକରି ତମେ ଏଠୁ ଚାଲିଯାଅ। ନା କିଏ ନା ଏମିତି ମୁଁ ଯିବିନି। ତାମାନେ ତମେ ମୋ କଥା ବୁଝିପାରୁନ କାହିଁକି? କାହିଁକି ବୁଝିବି ମୁଁ ପରା ତମକୁ ଭଲ ପାଉଛି। ହେଲେ ମୁଁ ପରା ତୁମକୁ ଭଲ ପାଉନି ପାଉନି ପାଉନି। ହେଲେ କାହିଁକି ମତେ ଭଲ ପାଉନି? କାହିଁକି ମାନେ ହଁ ମୁଁ ଯଦି ସେଇ କଥାଟା କହିଦେବି ନା ତମେ ଶୁଣିପାରିବନି। ମୁଁ କଣ ଭଲ ନୁହେଁ? ତମେ ସେଇ କଥା କହୁନି। ମୁଁ ଯୋଉ କଥା କହୁଛି ତମେ ତା ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇକି ଶୁଣ। ଦେଖ ବିଭା, ହଁ ମତେ ଆଉ ଜମାରୁ ବେଶୀ ପ୍ରେମ କଥା କୁହନି। କାହିଁକି ନା ମୁଁ ଜଣେ ଆଉ କାହା ପ୍ରେମରେ ପଡ଼ି ସାରିଛି। କଣ କହିଲ ଆଉ ଥରେ କହି ଦେଖ। ହଁ ବୀର, ମୁଁ ସତ କହୁଛି। ମୁଁ ଆଉ ଜଣକୁ ଭଲ ପାଇ ସାରିଛି। ତମେ ଆଉ କାହାକୁ ଭଲ ପାଉଛ? ହଁ, ସେଇଥିପାଇଁ ତ ମୁଁ ମୋ ସାଥୀଙ୍କୁ ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲି ଏଇଠି ପ୍ରେମ ଦୀପ ଜାଳିକି। ହେଲେ ସେ ମୋ ସାଥୀଟା କଥା ଦେଇଛନ୍ତି ଯେତେବେଳେ ସେ ମୋ ସହିତ ନିଶ୍ଚୟ ସାକ୍ଷାତ କରିବେ। ସେଇ ସମୟରେ ସେଇ ରାକ୍ଷସଟି ମୋତେ ବଳାତ୍କାର କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲା। ସେ ସମୟରେ ତମେ ଆସିଲ ବୋଲି ମୋ ଜୀବନଟାକୁ ଆଜି ବଞ୍ଚେଇ ଦେଲି। ଯଦି ତମେ ଆଜି ନ ଆସିଥାନ୍ତ ତାହେଲେ ଯେ ମୋର ଅବସ୍ଥା କ'ଣ ହେଇଥାନ୍ତା ମୁଁ ନିଜେ ବି ବୁଝିପାରୁନି। ହଉ ଠିକ ଅଛି। ଯଦି ତମ ହୃଦୟରେ ଆଉ କିଏ ଅଛି ତାହେଲେ ମୁଁ କିଏ ତୁମ ରାସ୍ତାରେ ବାଧା ଦେବା? ହଉ ଠିକ ଅଛି ରୂପସୀ, ମୁଁ ତୁମ ପଥରେ ଆଉ କଣ୍ଟା ସାଜିବାକୁ ହେବିନି। ତାହେଲେ ମୋତେ ବିଦାୟ ଦିଅ। ତୁମେ ଭଲରେ ଥାଅ, ତୁମ ଯୋଡ଼ି ସେମିତି ଭଲରେ ଥାଉ। ତାହେଲେ ମୁଁ ଯାଉଛି, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ହଉ ଠିକ ଅଛି ବୀର। ଠିକ ଅଛି ରୂପସୀ, ତାହେଲେ ମୋ ନିଜ ବାଟରେ ମୁଁ ଚାଲିଲି। ହଉ ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ତମେ ରାସ୍ତାରେ ତମେ ଯାଇପାରନ୍ତି। ହଁ ତୁମର କଣ ହେଇଛି? ତୁମର କଣ ହେଇଛି? ଏମିତି ଚିନ୍ତା କରୁଛ ଯେ କଣ ଅଛି ନିଜ କୁହ। ରକ୍ଷା କର। ମୋ ଆଖିରେ କଳବଟ ପଶି ଯାଇଛି। ସେ ଶୁଣି ପାରୁଛ ତ? କଣ ହେଲାଣି ପଶି? ମୋ ଆଖିରେ କଳ ଗୋଟିଏ ପଶି ଯାଇଛି। ଦୟାକରି ମୋତେ ଟିକେ ସାହାଯ୍ୟ କର। ତମ ଆଖିରେ କଣ ପଶି ଯାଇଛି? ହଁ ହଁ, ଠିକ ଅଛି ରୂପସୀ, ମୁଁ ଅଛି ଛାତ୍ରୀ ପୁଅ, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ତୁମର ସାହାଯ୍ୟ କରିବି। ହଁ ମୁଁ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ ସାହାଯ୍ୟ କରିବି। ଆସ ସେପଟେ ବସ।
बाबा सतरे मु तुमको मन प्राण दे भल पाई शेष यहाँ देखा शेष अन्य पुरुष सहित तुम प्रेम संपर्क रखुच लज्जा लगुनि तुमको तब चाह देखुचे ता सब भूल देख मो कथा को विश्वास करंतु तमे चाह भाबुछ ता सब भूल ओ तारे मु भूल देखिछि तुमको विश्वास करबि ना तुम प्रेमिक को बड़ भाई आपण के नमर भूमिष्ठ प्रणाम कुलांगर मो निज चक्षुरे देखिला पर तू कौन मत कहूँ मिछ बोली अरे पगला तोते नहीं मु अनेक स्वप्न देखी शेष तू तो बड़ भाई पाखरे तू एमती कर देखू बड़ भाई ये आपण कौन कहते बड़ भाई मन प्रकाश तृतीय जुगर कथा रावण सहित विभीषण भक्कामात करथिला बोली रावण हंस हो जाइथिला पुणी ए कली जुगरे तू पुणी मो सहित तो बड़ भाई सहित तू पैमान कलु ए चली जाबो आके सामने रो तो मो देखिबा मो घृणा करे घृणा ना साथी तमे चमार विचरित भावनी तमे चाह पाबु ता सब भूल काय किरा मु परा तुम कुबले प्राण दे के भल पाए तमे कण जानी न ओ मो जीवन तू मध्य अधिक भल पाए पुणी देखे हे बापा ए एंडु रंग बदले बाबा मते पुणी ए साथी तमे काहे के भूल बुझुछ देख मो आखिरे पोकटी पशि जाइतिला बोली ए बाबूटा आसी मते साहाଯ୍ୟ कले हाँ बड़ भाई एटा होची सत्य घटना तमे तरुटी तमर वर्ष को विश्वास कर ओ बड़ भाई आपण होचंती मोर ईश्वर मोर ठाकुर बड़ भाई कौन कहूच बड़ भाई तांको आखिरे पोक पड़ीला बोली मु तांको निश्चय चुप कर बड़ भाई कहि बागर तो जिभटा केमिति छंडी न पड़िला ए तू जने भिखारी रो पुओ तो माँ बापा द्वार बोली भिको मागु भिको शेषे मोर घरे आश्रय दे तो आज मु एटिकी तू एमती करिछि जदि विश्वास होनी जाकि तो माँ बापा को पचारिबु जदि तू गोटे रक्तर संपर्क हे थांतु आज एते बड़ भूल नहीं करि न थांतु तू अलग भाई भाई भीतर तू पाचिरी ढिया कर देलु पाचिरी बड़ भाई आपण कौन कहते बड़ भाई मु पर आपणकर छोट भाई आम माँ गोटे आम बापा गोटे बड़ भाई मने पकाओ भाई से अतीतर कथा को हाथ पापुली रेखा ना देखा तो पड़ी पारना जाना लगे कथा कही हुए ना हाथ पापुली गाने छुए ना तो पड़ी पारना
तो प्रेमी कथा चलीगला तू पुणी एठी कौन करू चली जा वर्षा चली जा तू जड़े चरित्रहीन ना तू जड़े नारी प्रति कलंकिनी तू जड़े बेश्या नारी तो मुह देखा घृणा कर घृणा ससुर तम प्रसव परिस्थिति के विश्वास नहीं जे से एते बड़ भूल काम करि पारिबो बोली ऐसा थी तबे परा मते कथा देथिला मु तुमको पदवेशरे पत्र को देइछि बोली সেই দিনଠୁ ମୁଁ ତୁମକୁ ଅନେକ ଦିନ ହେଲା ଖୋଜୁଛି ହେଲେ ତମେ କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲ ସାଥୀ ମୁଁ ତୁମକୁ ଖୋଜି ଖୋଜି କେତେ ଦିନ ଖୋଜିଛି ମୁଁ ନିଜେ ବୁଝିପାରୁଛି ସତ କହିବାକୁ ଗଲେ ମୋର ବି ଗୋଟିଏ ଭୁଲ ଅଛି କାହିଁକି ନା ସେ ଜଣେ ଅଛି ନା ଜଣା ପୁରୁଷ ତାଙ୍କୁ ମୁଁ ଚିହ୍ନିନି କି ଜାଣିନି ତାଙ୍କୁ ପୁଣି ମୁଁ ସାହାଯ୍ୟ ମାଗିଲି ସେଇଟା ହେଉଛି ମୋର ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ ହେଲେ ବେଳେ ବେଳେ ତ ସମସ୍ତଙ୍କର ବି ଏମିତି ଭୁଲ ହୋଇଥାଏ बेड़े बेड़े जीवन रे भूल जाए नवरे आखि लुहा टपी उठाए बेड़े बेड़े जीवन रे भूल जाए नवरे आखि लुहा दिन मने अच्छी ना मने
ଗୋଟାଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ନ ଦେଖିଲେ ପାଗଳ ପରି ଝୁରି ବୁଲୁଥିଲି ହେଲେ ଆଜି ତମେ ଭଲ ପାଇ ମୋତେ ଆଜି ବିଷ ମିଶିଗଲ ବିଷ କେତେ ବିଶ୍ୱାସ କରିଥିଲି ମୁଁ ତମକୁ ସତ କହୁଛି ବର୍ଷା ମୁଁ ଆଉ ଜୀବନର ଲାଭ କଣ କରିବି ଚାଲିଯାଏ ମୁଁ କିଛି ଦୂର ମୁଁ ଚାଲିଯାଏ ସେଦିନର କଥା ମନେ ଅଛି ନା ମନେ ଅଛି ନା ସେଦିନର କଥା ମନେ ଅଛି ନା ମନେ ଅଛି ନା ସେଦିନର କଥା ମନେ ଅଛି ନା মনে আছি না